ब्लॉक के अंतर्गत ग्राम हथबंद म सरपंच संघ के चुनाव के संगे संग सरपंच परिचय सम्मेलन के कार्यक्रम संपन्न होइस। सिमगा ब्लॉक म 104 पंचायत हे। संघ म अध्यक्ष भुवनेश्वर वर्मा, उपाध्यक्ष जीतराम साहू, मनेश्वरी साहू ल बनाए गइस। कांग्रेस पार्टी, कांग्रेस पार्टी के ही अध्यक्ष कहाही, अउ वो ह सब सरपंच ल लेके चलही। अइसे नहीं हे कि वो ह पार्टी लेवल से रही, वो समन्वय पूरा ब्लॉक के सरपंच के समन्वय में बने हे। सरपंच संघ के चुनाव ह कोई वैधानिक प्रक्रिया नो हे, एक मनोनयन वाले प्रक्रिया हे। अउ बहुत अच्छा लगिस कि यहाँ कम से कम 60 से 70 सरपंच उपस्थित रहिन हे। हमर सिमगा ब्लॉक में 106 सरपंच यहाँ हे, जेमा महिला सरपंच सबसे ज़्यादा हे। सबके उपस्थिति रहिस हे, बहुत ही गरिमामय उपस्थिति में। आपस में ही ओमन सामंजस्य बना के सरपंच मन आपस में तय करिन कि हमर बीच से नयापारा के सरपंच हे भुवनेश्वर वर्मा, वो ह अध्यक्ष रही, मानेश्वरी साहू जी बुड़गहन के महिला उपाध्यक्ष रही, तेजराम साहू जी ह वो भी उपाध्यक्ष रही। बहुत ही सुंदर ढंग से आपस में सामंजस्य होके करे हे, एमा ककरो कोई दखल नहीं रहिस हे, अउ सब आपस में एक सहमति बना के चुनाव होए हे। अपन आप में ये संगठन ह मजबूत रही, बाकी कार्यकारिणी के संगठन भी, गठन भी बहुत जल्दी करही। भुवनेश्वर वर्मा जी, मानेश्वरी साहू जी, तेजराम भाई जी, सब मिलके बहुत जल्दी गठन करही, ऐसे विश्वास उम्मीद हे। अउ ये संगठन ह बहुत अच्छा से चलही, बहुत मजबूती से चलही। ब्लॉक में 106 पंचायत है, मिक्स 99% सरपंचों के यहाँ कार्ड पहुँचा है, व्यक्तिगत रूप से उनसे जो प्रत्याशी हैं वो मिले हैं। और चूंकि ये संवैधानिक चुनाव नहीं है, ये उनका व्यक्तिगत रूप से चुनाव है। सरपंच संघ कोई संवैधानिक पद नहीं है, इसलिए किसी को बाध्य करके बुलाया या मैं नहीं जा सकता। और अधिकांश लोग यहाँ पे आए हुए हैं, ये उनका संगठन है और संवैधानिक नहीं। मैं बार बार इसलिए फोकस कर रहा हूँ कि संवैधानिक नहीं है, व्यक्तिगत संगठन है, इसलिए वो आपस में निर्णय लेके जो सर्वमान्य निर्णय लिया गया है, उसके तहत भुवनेश्वर वर्मा जी को अध्यक्ष बनाया गया है। ये सरकार है, जो भी सरकार के दिशा निर्देश रही, उमे हमर सब सरपंच मन ह कार्य करे बर सक्षम हवय। अउ हमर सरपंच के अतेक महत्वपूर्ण पोस्ट हवय कि ओमे जोन हारे हुए सरपंच मन हवय, तेन मन टीका टिप्पणी अउ शिकवा शिकायत के मौका लाथे जबरदस्ती, अउ हमर सरपंच खुले मन से काम नहीं कर सकय। पंच मन ओला दबाव डालथे, ग्रामीण हमर जोन जनता तो चुने रहिथे, लेकिन जोन पंच मन आथे, ओमन दबाव डाल के अपन काम ला करथे, करवाथे। त हमर सरपंच मन का करन, का नहीं करन, ओकर उमन निर्णय नहीं ले पावय, तो वो निर्णय ला अपन विवेक से सही लेवय और सही काम करय, और हमन सही के साथ देबो। अगर ओकर ऊपर कोई भी प्रकार के अत्याचार या कोई भी अगर ओकर शिकायत होवत हे, तो हम ओकर लिए बिल्कुल हमर अधिकारी, हमर जोन ऊपर लेवल के, ब्लॉक स्तर के लेवल के हवय, अधिकारी कर जाबो। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।